हाँ तो नमस्कार और प्रणाम। नमस्कार और प्रणाम रहते सब भाई के। आज देखो फिर वही रंगवा और लंगवा के बात करे लियो। हाँ जे कि एगो वीडियो ओकरा पर बनेली चुतीवा पर ही और अच्छा खासा व्यू भी गेले ओकरा पर, लोग के प्रतिक्रिया भी अच्छा रहे कि ऐसा लोग के विरोध करना जरूरी है। बिल्कुल। लेकिन जानो परसों के बात है, हमरा एगो लिंक भेजल के गाना के और बोलल के कि ले फिर निकाल दिलियो जातिवाद गाना, की कर्मी की उखाड़ना उखाड़ ले बना वीडियो, इस प्रकार के मतलब धमकी उमकी भी हम लोग के दलके दिल के। हाँ मतलब पूरा गाड़ी के उपयोग कैलके। स्क्रीनशॉट चलते हुए दिख रहा हो व्हाट्सएप चैट जो ओकरा साथ होले। हाँ हालांकि रिकॉर्डिंग तो नहीं चला सकलियो, क्या है कि इतना अभद्र भाषा के प्रयोग कैलके। हाँ एक दिन तो ओकरा देखलिए कि चल भाई छोड़ हटाओ वीडियो के माध्यम से समझा देवे, लेकिन वो एकरी के की बताइए ऐसन ऐसन बातें बोलल को कि सुना भी नहीं सकलियो। लेकिन दूसरा दिन हमरा से रहल नहीं गेले तो सोचलिए कि एकर जरी अय्या के और मैया के एक कर दिए हमहूँ एकरा बहन के, मतलब कि एकरा समझेलिए पहले, लेकिन ई समझले नहीं और धमकी देवे लगले कि मतलब कि स्पॉट अथी करवा देबो ऊ करवा मतलब देबो। तोर पीछे आदमी लगा दिलियो। हाँ। बेटा तू ज्यादा दिन अब टिकमी नहीं। हाँ और ओकर बाद जाना हो भैया 24 घंटा के मोहलत दल के है कि 24 घंटा के अंदर तोर फेसबुक उड़ा देबो। स्क्रीनशॉट देखो चल रहो थे बगल में। मतलब की है जी। हाँ ओकरा पर एक दो बार वीडियो बनेलिए आज से 1-1.5 महीना पहले, तो हमनी से तो अभी वीडियो बनवे गलियो नहीं तोरा पर ही, नहीं तो कुछ करे गलियो। तू व्हाट्सअप कहनी है एगो गाना के लिंक भेजनी है, ओकर बाद तू होली वाला गाना के लिंक भेज के ओकर बाद तू गाली गलौज कहनी है, तो बताओ तोरा पूजा करिए उतना भी शरीफ हमनी दुनू नहीं हो कि कोई भी गलिया के चल जीते है और ओकरा छोड़ देवे आसानी से। अरे इतना जान ले तू हल्का अगर में तू लेनी बिहार हल्का। के ही तो हमनी सब इंग्लैंड के नहीं है बेटा, बस इतना याद रखियो। हम तोरा बोले चाहो रे कि बहन जो तू हमरा हल्का में ले ले हनी रे कि मतलब यहाँ अलिए वीडियो बनावे तो की सोच रही, हमरा पता है कि लेनी हम हमरा तमाम विरोध और तमाम धमकी के सामना करे पड़ते, लेकिन तू सब बहन जो चुतीवन से डर जीवे रे हैं बहन जो कैसे कैसे वायरल हो गेलो ओकर हिसाब से एगो अथी लेके फॉलोअर लेके उड़ रहनी रे। अरे हमनी सब तो मुद्दा पर बात रखो ये, लेकिन तो छोटा लड़का के रख कर हमेशा गाली गलौज करके तू वायरल होनी है। हाँ, लेकिन हाँ। हमनी सबके अस्तित्व की है ई देख लही, हमनी सबके अस्तित्व मिटावे के लिए नहीं, तू मिटा दे फेसबुक डिलीट कर में डिलीट कर दे, अरे लेकिन फिर खोलबो फेसबुक। एकर दम नहीं कि फेसबुक बा उड़ा देते। नहीं नहीं उड़ा भी देते तो फिर चालू करबे, कितना कै फेसबुक फेसबुक उड़े उड़े? चला तोरो देखो ये बेटा कि कब तक तू फेसबुक उड़ाबो ही। 24 घंटा में जाने तोर बाप के दम नहीं रे बहन के कि तू उड़ा देमी फेसबुकवा। आ फेसबुक गाइडलाइंस के चलते तोरा कम गाली दे रही हो, हालांकि व्हाट्सएप चैट में तो तोरा समझ में आ गलो कि कितना गाली हम भी दे सकलिए समझनी। आ तोरा बता दियो कि तू जब भी लेमी नहीं ऐसन ऐसन गाना, हालांकि अब तोरा पर वीडियो बनावे के मन भी नहीं करो, काहे कि तोर इतना बहिया तो गंदा इंसान ही तू रे, इतना बहन चुतिया इंसान ही तू कि हमरा लगो कि तू सही में समाज के और बिहार के बदनाम करे लेनी है, पैसा कमा ही अब समाज और बिहार के बदनाम करें। अरे चुतिया जहाँ से पैसा कमाए वहाँ की इज्जत करी, समझ नहीं रहे। हमनी सब वो वीडियो बनेलिए तो ओकरा में गाली गलौज के प्रयोग के लिए अभी भी वीडियो हतो जाके देख लियो बढ़िया से, हमनी सब समझावे के प्रयास के लिए, लेकिन तू लोग रंगदारी देखारनी तो देखाओ रंगदारी। रंगदारी से बहन जो डरे वाला ही रे हैं, तोरा ऐसन ऐसन कितना चुतिया रंगवा जैले और चल गए, समझ नहीं रे। बहुत सा धमकी मिले औरंगाबाद जमुई जहानाबाद जहाँ से, मतलब की हो गए रे, हट गेलिए रे बनाइए रहिए। तोरा कहलियो ने ई घनमा जे लैनी है यहाँ रंगबो कहरा वहाँ वहाँ जे गैनी है यादव भूमियार सबके लेके पासी पासवान समझ रहनी बे, अगर सब है तोरा बास ठूसे लगतो न बे और सब अगर रिपोर्ट और स्ट्राइक मारे लगतो न बे जतियन के, तो तोर बहन चो नामो निशान मिली तो समझ नहीं। और जाना हो गनमा के लिंक जो भेजल के गनमा तो अभी तक नहीं सुन लो है, गनमो सुना दे एक बार सुन लो। रंगवा ऊपर जवरी ढोलिया नहीं हूँ हमरा डर गे। सुन लो ना, एकरा डर नहीं लगो है, मतलब ढोली रंगते और चोली रंगते है, मतलब चोली और ढोली रंग में ओकरा से हमनी सबके कोई दिक्कत नहीं हो, लेकिन तू यार अपन घरे में रंग अपन गौवा में रंग, लेकिन तू ओकर बाद गाना भी लेनी अभी हमनी तर भेजनी है, मतलब पा दो साला ई। मतलब सीधा सीधी बात ई समझ जाओ ने कि चार लेके हमर गनमा चलावे अपन वीडियो में और हमर गनमा के प्रमोशन हो जाए और अच्छा खासा व्यू आ जाए। अरे लेकिन हमनी सब जाना ही बहुत बर्दाश्त के लिए हमनी सब सोचलिए कि वीडियो नहीं बनेबो, आ ई वीडियो भी आको लास्ट वीडियो तोरा पर आप वीडियो अबे नहीं करतो, काहे कि तू कौची ही यार बताओ ना कितना है का मिलियन फॉलोवर हो तोर की हमारी। मान लिया जाए कि हमनी सबके फॉलोवर उतना अस्तित्व न है, नहीं तो हमनी सबका औकात है फेसबुक के अथी पर, लेकिन फिर भी बोले के क्षमता रखो, ये मुद्दा पर बात करो ये। ऐसे ही नहीं एलिए और जैसे बोल के निकल गलिए। अरे गाली गलौज नहीं करो ये। अरे अगर वायरले होबे करते ना बे तो कुछ गंदो चीज करके आदमी वायरल हो ले, लेकिन वो रास्ता हम लोग नहीं चुनलिए बेटा। नहीं। याद रखी कि तोर कभी भी हम लोग मौसे के गिनती में वो समझ नहीं रहे। अब फेसबुक उड़े मी रहे तोरा कहलियो न, बस फेसबुक गाइडलाइंस के पालन कर रहियो इसलिए तोरा गाली नहीं दे रहियो, लेकिन इतना गाली देतियो ने कि तोरा आहिन उड़ा देतियो, समझ नहीं रहे। अब की कहें कि हमारा पास तोरा से ज्यादा गाली देवेला खतरा लाल बेटा हमर। अरे बहन ओकरा तो उठा के पटक देबो भोची के फरफराक बहन चो मर जीतो रे तेरा माय के, तू हमरा धमकी दे रहा। मतलब हद है यार। अरे यार तू भी बिहार से, हम भी बिहार से ही है, एकर मतलब की यार तू रंगदारी देखे में और रंगदारी हमनी सब सह लेबे। अब बहन ई सब कौची देखेते रहे, तोरा बता दियो कि तू जाने जितना जोड़ लगाना हो लगा ले, कुछ उखाड़ नहीं चल पैबी, उड़ा समझ देबी नहीं कोई बात नहीं, फिर खोलबे फिर वीडियो बनेबे, रुक थोड़ी जीबे यार, कितना रोक लेबी अरे तू रोक बताओ। पैमी बे, कोई नहीं रोक पैमी। तोर तो वहीं चोत कहाँ कहाँ से यहाँ तक बड़ा बड़ा स्टार के तो वहीं चोत मिलले अथी से झुकबे के लिए रहा, तू वहीं जो चुतीवन तुतीवन तेरा भाग बहन चोत। बाकी देखो तोहनी की सोचो ई वीडियो के प्रति, ओकरा तक पहुँचा दो क्या ओकर औकात पता चल सके। बाकी शेयर करो वीडियो के, कमेंट में अपन प्रतिक्रिया जरूर दो आ बिल्कुल। मेंशन जरूर कर दो चैनल के, समझ लो, काहे कि बहुत सारा जान रहो सपोर्ट के भी आवश्यकता है, तो तोहनियन सपोर्ट करबो। और रिपोर्ट भी मार रहे हैं हाँ। काफी लोग, तो मेंशन कर दो। बाकी मिलबो फिर वीडियो अगला में, बाकी तब तक के लिए नमस्कार नमस्कार और प्रणाम रहता है। जय मगध, जय बिहार रहता है।